तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, वंदे मातरम। संगवारी मन, आज हमन जात हन घूमे बर साराडीह बैरागी। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहिहा, ब्लॉग में बहुत मजा आने वाला हवय। तो मिलथन रस्ते में, फिर वहाँ से जाबो साराडीह बैरागी। आप मन ल पूरा ब्लॉग में देखे मिलही। ये तो रहिस रास्ता के छोटे से क्लिप, पर वहाँ से जात जात हमन सोचेन मूवी देख लेबो करके, तो हमन सीधा वहाँ से पहुँच गेन थिएटर में। तो संगवारी हो, यहाँ थिएटर में आके हमन ये दे टिकट खरीद ले हवन। टिकट खरीदे के बाद हमन सीधा जाबो अंदर। तो मिलथन अंदर में। संगवारी, पापा के परी आप मन देख सकत हव। ओकर बाद हमन सीधा वहाँ से जात हवन अंदर। टिकट तो मोर पास हवय और भैया ल पूछ ले हव वीडियो बनाना हे, लेकिन नहीं बना बोलिस, फिर भी हमन वीडियो बनात हन। तो आगे हन अंदर, वहाँ से वहाँ फिल्म चालू होही और आप मन देख सकत संगवारी, कतका मजा करत हन हमन। और जात हन बैठे, पूरा अंधेरा में कुछ नहीं दिखत हे, वीडियो बनात भी नहीं बने संगवारी हो, एकदम से। मूवी देख के सीधा हमन पहुँच गए हन साराडीह बैराज। देखा, आप मन देख सकत संगवारी, कतका सुंदर नजारा है। राजन भाई भी फुल मस्ती करत हे और कतका सुंदर बगान है, आप मन देख सकत हव। ओती मोर आर्मी भैया भी बहुत मस्ती करत हे संगवारी मन। आप मन देख सकत हव कतका सुंदर नजारा हवय तेला। और ये रहिस कुछ हिरन, बहुत सुंदर दिखत हवय, जो कि सीमेंट वगैरह से बनाए गे हे। और संगवारी हो, वीडियो कैसे लागिस, वीडियो लाइक कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो। हाँ, मिलथन नेक्स्ट वीडियो में, अतना ब्लॉग ला खत्म करथन संगवारी हो।